Johar to all of you. Today we will discuss 20 question in this video. Total 100 गो क्वेश्चन रई, 100 गो क्वेश्चन नू नाम इन्ना ई वीडियो नू 20 गो क्वेश्चन एरोत और बाकी क्वेश्चन नेक्स्ट वीडियो नू एरोत। अगर पीडीएफ चाहिए तो किय्या डिस्क्रिप्शन नू टेलीग्राम लिंक चिच्चका रई, ये टेलीग्राम लिंक नू ज्वाइन मनके कालके पीडीएफ एरल ख़क्खरो। तो गुचा वीडियो ओरे नन्दत, ई वीडियो नू नाम एरोत 20 गो क्वेश्चन, 20 क्वेश्चन नाम एरोत का एकदा एकदा क्वेश्चन एका बेसे मिनी, एकदा क्वेश्चन ग्रामर पुथी ती रई, एकदा क्वेश्चन साहित्य ती रई, इबड़न अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता क्वेश्चन। इन्ना ता पहला क्वेश्चन रई, ई नेलन ता एड़पा उरुबनी एका ईस्वी चान नू ख़ोंड़हा मझी बरचा? तो ई नेलन ता एड़पा उरुबनी एका ईस्वी चान नू बरचा? तो ईद बरचा 2009 ईस्वी चान नू ई पुथी टूड़रा। सेकंड क्वेश्चन रई, ई नेलन ता एड़पा उरुबनी पुथी गही टूड़ुसिन तेंगा। तो इसन चिच्चका रई यतने कि ई नेलन ता एड़पा उरुबनी पुथी टूड़ुस गही नाम एन्दरा रई, तो डॉक्टर निर्मल मिंज। नेक्स्ट क्वेश्चन रई, ख़ैका कंकत चिच उगली। ईद एन्दरा हिके बुझुआ लगी। अबड़त साहित्य रहचा, साहित्य ही राइटर गही नामे मेना लगी, अक्कुन एन्दरा मेना लगी बुझुएल। तो बुझुएल नू ख़ैका कंकत चिच उगली एन्दरा तली, तो ईद तली बंदूक। नेक्स्ट क्वेश्चन रई, अकय नलु बिचु आलासिन ओन्टा बक नू एन्देर बओर तेंगा। अकय नलु बिचु आलासिन ओन्टा बक नू बओत एन्दरा बओत रसका, जैसे बओत माहुस अगम रसका रअदस। डंडी पाड़ा ले हूँ आगे रओस, अस्सा बेचा ले हूँ, अस्सा ले हूँ आगे रओस, बेचा ले हूँ आगे रओस, मतलब अस्सा बिचु आलर एन्दरा बअनर, नलु बिचु आलर तो रसका। नेक्स्ट क्वेश्चन रई, उइजी पिंजका गही डाड़ा एवंदा गोटंग मनी, ईद ग्रामर ती मिंजकी रई। तो उइजी पिंजका गही डाड़ा एवंदा गोटंग मनी, तो मनी अख गोटंग, अख गही माने मनी 8। तो उइजी पिंजका यानी कि सर्वनाम, सर्वनाम कितने प्रकार होते हैं? आठ प्रकार। नेक्स्ट क्वेश्चन, खल्ली अयंग एन्देर पुथी तली? खल्ली अयंग ओन्टा पुथी हिके, ईद एन्देर पुथी हिके? डंडी हिकी, का खीरी हिकी, का लीला हिकी, का उपन्यास हिकी? तो ईद हिकी डंडी पुथी या बाल गीत टूड़का रई ई पुथी नू। नेक्स्ट क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 7, हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ भाषा साहित्य पुथी तेंगा। तो हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ भाषा साहित्य पुथी एकदा हिके, तो option number A, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language। Brief Grammar and Vocabulary of Oraon Language एका ईस्वी चान नू बरचा, तो 1866 ईस्वी चान नू। इदी ही टूड़ुस ने हिकदस, तो ई पुथी ही टूड़ुस हिकदस रेम एम बैच। एका ईस्वी चान नू, तो 1866 ईस्वी चान नू। नेक्स्ट क्वेश्चन रई, भारत एका पिंजका हिके तेंगा। पिंजका, पिंजका मतलब एन्दरा मनी? पिंजका मतलब मनी संज्ञा। पिंजका मतलब संज्ञा। दरब पिंजका मतलब द्रव्यवाचक संज्ञा। नामी पिंजका मतलब नामी, एन्दरा बअदन, व्यक्तिवाचक संज्ञा। गोट पिंजका यानी कि ग्रुप, गोट, समूहवाचक संज्ञा। मनगुन मतलब भाववाचक संज्ञा। तो भारत ईद एन्दरा ती अख़तारआ लगी, नामे ती अख़तारआ लगी, तो ईद एन्दरा नू बरओ, नामे पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुँड़ुख़ कत्थपंडी गही ओरे पुथी एन्दरा तली? तो कुँड़ुख़ कत्थपंडी गही ओरे पुथी एन्दरा तली, तो अक्कुन इसन नाम पढ़चका रहचकत क्वेश्चन नंबर 7 नू। हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ भाषा साहित्य पुथी एन्दरा हिके, तो ब्रीफ ग्रामर। ई ब्रीफ ग्रामर एंड वोकेबुलरी बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी का ईद एन्दरा पुथी हिकी, ग्रामर हिकी, ग्रामर पुथी। तो इसन अदिन आ क्वेश्चन नू मेंजेचा। ई कुँड़ुख़ कत्थपंडी, कत्थपंडी मतलब मनी साहित्य। तो कुँड़ुख़ कत्थपंडी गही ओरे पुथी एन्दरा तली, तो ईद हिके ग्रामर, मतलब कत्थाइन मतलब एन्दरा मनी, ग्रामर मनी, व्याकरण। नेक्स्ट क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 10, सिनगी दई। सिनगी दई पत्रिका उथरउस ने तली? तो सिनगी दई पत्रिका उथरउस ने तली? तो ईस हिकदस महली लिबनस तिर्की। महली लिबनस तिर्की। एका ईस्वी चान नू? तो 1986 ईस्वी चान नू। नेक्स्ट क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 11। Question number 11 रई, पोसका अल्ला दिम परमी कहुता गही माने तेंगा। एन्दरा हिके ओन्टा कहावत हिके, कहावत इदी गही अर्थ एन्दरा मनो, पोसका अल्ला दिम परमी, इदिन हुरमी गुसन मेना लखकरी। बहुत गुसन पच्चो पचगिर अक्कुन गूटी बोर। पोसका अल्ला दिम उन्दुल परमी बोर। तो इदी गही आंसर एन्दरा मनो कि नेकन बग्गे हेद्दे हेद्दे ननोय आरिम दोखा नन्नर। नेक्स्ट क्वेश्चन, धुमकुड़िया पत्रिका उथरउस ने तली? तो धुमकुड़िया पत्रिका उथरउस ने तली, ईस हिकदस अहलाद तिर्की, ऑप्शन नंबर B। एका ईस्वी चान नू? तो 1949। इदेक 1949 ती एवंदा गूटी चलरा, 1952 गूटी। 1949 ती 1952 गूटी चलरा धुमकुड़िया पत्रिका। टूड़ुस ने तो अहलाद तिर्की। 13 नंबर क्वेश्चन, कुँड़ुख़ नैगस पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। तो कुँड़ुख़ नैगस पुथी टूड़ुस गही नामे एन्दरा रई? तो शांति पीपी बखला। एन्देर नामे? शांति पीपी बखला। एका ईस्वी चान नू बरचा? तो ईद बरचकी रई पुथी बरचकी रई 1952 ईस्वी नू। एकाले 1952 ईस्वी नू बरचकी रई कुँड़ुख़ नैगस पुथी, टूड़ू शांति पीपी बखला। नेक्स्ट क्वेश्चन, कुँड़ुख़ फोनेटिक रीडर पुथी ने टूड़की रई? तो कुँड़ुख़ फोनेटिक रीडर ई पुथिन ने टूड़की रई, तो ई पुथिन टूड़की रई डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर टूड़की रई कुँड़ुख़ फोनेटिक रीडर। एका ईस्वी चान नू? तो 1950 ईस्वी चान नू। 1950 ईस्वी चान नू कुँड़ुख़ फोनेटिक रीडर पुथी बरचा। नेक्स्ट रई कुँड़ुख़ परकला। कुँड़ुख़ परकला पुथी एन्देर पुथी तली? तो ईद हिके कत्थाइन व्याकरण पुथी, ग्रामर। कुँड़ुख़ परकला एन्देर पुथी हिके? तो ग्रामर पुथी हिके। टूड़ुस ने हिकदस? तो पीसी बेक। पीसी बेक। टूड़ुस ने हिकदस? तो PC bake. Next question, An Introduction to the Oraon Language. An Introduction to the Oraon Language पुथी ने टूड़की रई? ई टूड़की रई फ्लैक्स साहब, विदेशी राइटर हिकदस फ्लैक्स साहब, ईस टूड़का रअदस। एका ईस्वी चान नू? तो 1874। An Introduction to the Oraon Language. Next question रई, जेठे जतरा डंडी पुथी हुड़ुस ने तली? हुड़ुस बा चाहे टूड़ुस बा, ने हिके, चाहे पाड़ुस बा, बात कत्था दिम मनी। जेठे जतरा डंडी पुथी हुड़ुस ने तली? तो सोमरा तिर्की। नेक्स्ट क्वेश्चन, अयो किबी किबी बबस हूँ केबदस, हायरे एंग्है जिया कोचो नू रई। अयो होले केबो कोय, बबस होले मुगुरा तुरु लओस। ई डंडी एका ईस्वी चान, एका चंदो नू पाड़नर तेंगा। तो क्वेश्चन नंबर 18 और 19 ईद निमा ले HW बआ ख़क्खरकी रई, इदिन नीम तेंगा कि ई डंडिन एका ईस्वी चान नू पाड़नर। क्वेश्चन नंबर 18 और क्वेश्चन नंबर 19। क्वेश्चन नंबर 19 एन्दरा रई, आयोन अम्बा केवा भैया, आयो खरा खिलपैत पोसआ लगी, मुक्कन पका लवा भैया, मुक्का भाई फुटा नना लगी। इदिन हूँ एका बेड़ा पाड़नर, इदिन तेंगके। क्वेश्चन नंबर 18 और क्वेश्चन नंबर 19 निमा गे रई होमवर्क। कमेंट बॉक्स नू कमेंट ननर दरा तेंगके। क्वेश्चन नंबर चिआ दरा। और ने चैनल नू पुना रअदर होले चैनल सब्सक्राइब ननके चिके और वीडियो लाइक ननके चिके और वीडियो शेयर ननके चिके, ताकि ने JSSC CGL की तैयारी ननर आलर ले सहायता मनो कालो तैयारी नना गे। और ने टेलीग्राम चैनल नू मल जोड़रकदर होले ई डिस्क्रिप्शन नू लिंक रई, डिस्क्रिप्शन नू कालर दरा लिंक क्लिक ननके अइय्या ती डायरेक्ट ज्वाइन नू कोरओर कालर, असन कालर दरा ज्वाइन ननके चिके, ज्वाइन मनोर कालर। इसन निंगल PDF ख़क्खरओ, क्वेश्चन PDF ख़क्खरओ। क्वेश्चन नंबर 20 और लास्ट क्वेश्चन इन्ना ता, नन्ना गुनखी गही बक्सोर तेंगा। नन्ना गुनखी। अब नन्ना गुनखी एन्दरन बअनर? गुनखी मतलब मनी विशेषण और नन्ना गुनखी मतलब क्रिया विशेषण। तो क्रिया विशेषण एन्दरन बअनर? तो नन्ना गही बिहैतन तिंगु बक्कन एन्दरा बअनर? नन्ना गुनखी। यानी कि क्रिया के करने या होने की विशेषता बतलाते हैं, उसको क्या बोलते हैं? क्रिया विशेषण कहते हैं। तो इन्ना गे लिए इवंदम, फिर एन नेक्स्ट वीडियो लेके बरओन, ये 20 क्वेश्चन फिर रओ। तब तक के लिए होरमारिन जोहार अरा वीडियो एरा गे धैन। कुछ कुछ एन्ने वर्ड रई कि मना ओंगी, मल समझ नू बरई, अदिन कमेंट नना के मेना ओंगदर कि ई वर्ड गही एन्दरा अर्थ मनो। से कुछ कुछ अन्ने वर्ड रआ काली। तो नीम कमेंट नना के टेलीग्राम नू या तो फिर कमेंट बॉक्स नू कमेंट नू चिओर तो एन रिप्लाई चिआ लगोन। ई वीडियो नू इवंदम, फिर नेक्स्ट वीडियो लेके बरओन। तब तक के लिए होरमारिन फिर तेंगोन जोहार and thanks for watching.